नमस्कार प्रणाम। हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश के मुजफ्फरनगर में एगो रैंप वॉक चर्चा में बाटे। भइल अइसन के श्री राम कॉलेज में बुर्का नसी लड़कियन द्वारा कैट वॉक कइल गइल, जेकर जमीयत उलेमा द्वारा घोर विरोध कइल गइल। जमीयत उलेमा के जिला कन्वीनर द्वारा एके सरासर गलत ठहरावत हुए मुस्लिमन के भावना के भड़कावे वाला बतावल गइल। जमीयत उलेमा द्वारा ये स्पष्ट कइल गइल कि बुर्का कोनो फैशन शो का हिस्सा नाही हवे। कॉलेज में आयोजित 3 दिवसीय फैशन स्पेशल 2023 में रविवार के शाम रैंप पर मॉडल्स और छात्राओं द्वारा कैट वॉक कइल गइल। दरअसल जानकारी के अनुसार कार्यक्रम का थीम वैसे तो बेटी बचाओ बेटी पढ़ाओ रखल गइल रहे, लेकिन रैंप पर जब हिजाब में लड़की कैट वॉक कई के दर्शकन के सलाम कई लोग तैसन लगल कई पूरा थीम का मायना ही बदल गइल बाटे। बुर्का में एक नहीं बल्कि कई लड़कियन द्वारा कैट वॉक कइल गइल, जेकरे बाद अब बुर्का के एक कैट वॉक पर घमासान छिड़ गइल बाटे। एक तरफ बुर्का में कैट वॉक करे वाली लड़कियां एक क्रिएटिविटी और एक्टिविटी बता रहल बाटे लोग, वहीं दूसरी तरफ जमीयत उलेमा द्वारा हिजाब में कैट वॉक के सरासर गलत ठहरावत हुए घोर विरोध कइल गइल। जमीयत उलेमा के जिला कन्वीनर मौलाना मुकरम काजमी द्वारा बुर्का में कैट वॉक के मुस्लिमन की भावनाओं के भड़कावे वाला बतावत हुए कॉलेज प्रशासन के खिलाफ कार्रवाई का मांग कइल गइल। उनके द्वारा भविष्य में ये तरीका के कार्यक्रम आयोजित न करावे जइले का भी चेतावनी दिहल गइल। साथ ही साथ उनके द्वारा इहो स्पष्ट कइल गइल कि बुर्का कोनो फैशन शो का हिस्सा ना हवे, बल्कि बुर्का मुसलमानन में पर्दा खातिर इस्तेमाल कइल जाला। अब ये पूरा मामला पर मॉडल बनल छात्राओं द्वारा कहल गइल कि फैशन शो के माध्यम से समाज के उ लोग संदेश दिहल चाह रहल बाटे, बतावल चाह रहल बाटे लोग कि बुर्का और हिजाब केवल घर में ही नहीं पहनल जा सकेला, बल्कि एके फैशन में भी शामिल कइल जा सकेला। हमके आशा बा कि हमारे संदेश का समाज पर कुछ तो असर जरूर पड़ी। ये अनोखा फैशन शो में मॉडल्स अलग अलग तरीका के कलर के बुर्का पेश कई लोग, उनके डिजाइन इंडो वेस्टर्न भी रहे और ट्रेडिशनल भी रहे। फिलहाल इस जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।